सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पाकिस्तान के हर हमला के नाकाम कर रहल हे भारत। ड्रोन, मिसाइल, लड़ाकू विमान तक गिरा रहलक हे भारत। पाकिस्तानी एयर डिफेंस सिस्टम भारत कैलक हे तबाह। बिहार के सभे सीमावर्ती जिला पर अलर्ट जारी कर देवल गेल। बिहार के विपक्षी नेता तेजस्वी यादव कहलन, देश हे त हम ही, अपन सेना पर हे हमनी के गर्व। अब लखनऊ में बनावल जाए ब्रह्मोस मिसाइल। मधुबन बनल बिहार राज्य के 262वां नगर निकाय। राष्ट्रपति लालू यादव के खिलाफ मोकदमा चलावे के दे देलन है मंजूरी। अरुणाचल प्रदेश में भूकंप के झटका महसूस कैल गेल। रिक्टर पैमाना पर तीव्रता 3.6 डिग्री आंकल गेल। भारत 28,000 क्यूसिक पानी छोड़ल, जेकरा से पाकिस्तान के कैकन इलाका में बाढ़ के स्थिति पैदा हो गेल। ब्रिटेन के संसद भारत पाकिस्तान संघर्ष पर चर्चा के बाद तनाव कम करे के अपील दोनों देश से कैलन है। सिंगापुर अपन नागरिक के पाकिस्तान और भारत न जाए के हिदायत देलक है। गया जिला के डुमरिया जंगल में चलावल गेल नक्सली के खिलाफ सर्च अभियान। गया जंक्शन पर आपदा से निपटे लेल कैल गेल मॉक ड्रिल। गुरुआ के गुड़रू गांव में बर निकासी घड़ी डीजे बजावे के नाम पर होयल मारपीट, जेकरा में 10 आदमी हो गलन घायल। सूर्यमंडल चेकपोस्ट पर 28 गो कोयला लदल ट्रक पुलिस कैलक बरामद। आओ अब कुछ खेल के समाचार। पाकिस्तान से झगड़ा के बाद आईपीएल के तत्काल रोक देवल गए। चैंपियन लीग में पीएसजी के मुकाबला इंटर मिलान से होए। खेलो इंडिया यूथ गेम्स 2025 में 52 पदक के साथे महाराष्ट्र नंबर 1 पर। सेपक टकरा में बिहार के भेटाइल है खेलो इंडिया में स्वर्ण पदक। गर्मी बढ़त ऐसा मौसम विभाग अनुमान लगौलक है। चल चली एक बार फिर से अपने सभे के भोलेटन काका के राम राम।